हमें नाचे बिनी घुंघरू के। नमस्कार, जय भोजपुरी। स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के बारे में। जी हाँ, आप लोगन के जान के बहुत ज़्यादा खुशी होखे वाला बा कि बिहान सुबह 11 बजे खेसारी लाल यादव जी के एगो बहुत ही धमाकेदार वीडियो गाना के टीजर आ रहल बा, जौना गाना के नाम बा पग घुंघरू बांध। जी हाँ, आप लोग हिंदी में अमिताभ बच्चन जी के बहुत ही पुराना ओल्ड इज गोल्ड गाना बा, जो कि अब नया वर्जन में खेसारी लाल यादव जी की आवाज़ में सुनम। बिहान एकर टीजर आ रहल बा 11 बजे। और अभी अभी हम दशहरा के मेला से घूम के आए रहनी है, और जैसे ही मोबाइल ऑन कैनी देखनी नोटिफिकेशन आयल बा, और ये खबर सोचने की अभी बनाई तो वीडियो ना बना पातानी, लेकिन ऑडियो से ही आप लोगन के पास खबर पहुंचा रहल बनी। तो तैयार रही, और हल्का सा टीजर भी बा लास्ट में, तो ओके सुनम और बताएं आप लोगन के कैसा लगल कमेंट में। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में। तब तक खातिर चैनल के सब्सक्राइब कर लें, बेल आइकन दबा दें और सारा नोटिफिकेशन ऑन कर दें। मिलम अगला वीडियो में। जय हिंद, जय भोजपुरी।